नमस्ते प्रणाम। हम आप सबके भाई बानी अमरेश अहिरान और सब देख रहे बानी अमरेश अहिरान इंटरटेनमेंट। आप सबके साइड में पोस्टर लौकत हुई, स्क्रीन पर देखिए पोस्टर लौकता और गाना आवता। गाना के नाम टाइटल बा गाना के कि लड़का चिल्लाए लगी लौकता नु स्क्रीन पे। और गाना के लिखल बने सुनील सागर यादव जी और संगीत बचे कालिका स्टूडियो आरा के अनिल यादव से। और गाना रिलीज होता है कालिका म्यूजिक वर्ल्ड से। रो सबके स्क्रीन पर लौकत हुई बतावा तनी जे देखी जाए। सुनील सागर बा राइटर में और संगीत में अनिल यादव। कालिका स्टूडियो आरा में रिकॉर्डिंग होल बाटे। कालिका स्टूडियो के संगीते बनल बा, ठीक बा। बहुत मस्त सॉन्ग बा और गाना के प्यार से बात दिए लोग सही जो हर गाना के प्यार से बात लोग। कालिका म्यूजिक वर्ल्ड से गाना रिलीज होता, ठीक बा। और गाना रिलीज होता, बहुत सारा गाना होता एकदम धमकदार धमकदार, बहुत गर्दा गर्दा गाना होता। सोचे के नहीं, ठीक बा। हिरान पे और आइल बा एगो आइल बा गाना रात भर ना चाहिए, बहुत प्यार से बात दीजिए। पहला वाला गाना बा वो बहुत मस्त बाटे। और जे भाई चैनल के सब्सक्राइब नहीं खोले चैनल के सब्सक्राइब करे और बेल आइकन दबाना ना भूले। बेल आइकन दबाए जब हम वीडियो चाहें तब तार लोग के पास नोटिफिकेशन पहुंच जाए। तो चैनल के सब्सक्राइब करके लालका के दाब के हल्का कर दो और बेल आइकन दबाना ना भूले। तो चलो लोग, जय हो भोजपुरी समाज, जय हो हिरान परिवार।